हाँ, हमर सरपंच महोदय हीरामन साहू जी, सरपंच महोदय के ओर से द्रव्य दान अर्पण। ओकरे टाइगर में छै ना? हाँ, मैं देखे हों तो बने अलवा जलवा डर्रा जात होही लगे। ता कइसे हे नी? ता? हव। वो पहिली सरपंच किहिस, मैं समझ गेंव बस, एकर अच्छा धाक हे ददा। काबर टाइगर मेछा वाला। चार प्रकार के मेछा होथे। एक ठन अइसे झिपारी छाप अइसे। पहिली डोकरा मन राखे उसने। अब पहिली कप वप थोरे रहिस वो, चाहा ल थलकुलिया म पिए, त अइसे ओरमे हे त थलकुलिया म नी बुड़ही मेछा। अब आधा बाँच जाय तेला घर वाली ल दे, ये वो पी कथे टार, तो लरबटाइल पीबो तमाशा करत। एक ठन कोकलेन मेछा ऊपर धार चघथे अइसे, अइ नी, एक ठन मेछा टाइगर मेछा अइसे, वो घड़ी कांटा सही, वो टाइम बताथे, 10:30 होगे, कइसे करबे कही। एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे पूरा। तग नागपुर से पूरा कानपुर चल दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की।